नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो खां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में गंदगी जी शिकायतनि खां पोइ म्यूनसिपल इंतज़ामिया नेठि जागी पई। चेयरमैन म्यूनसिपल कमेटी खिपरो मोहम्मद वसीम काइमखानी मोकल वारे ॾींहुं शाम जो सैनिटरी वर्कर वठी मेन चौक खिपरो ते ॿोहारो ॾेई सफ़ाई जी मुहिम शुरू करे छॾी है। जॾहिं त TMO खिपरो मोकल जो हुजण सबबु गैर हाज़िर हो, जॾहिं त मोकल सबबु सफ़ाई वारो अमलो बि घटि हो, जॾहिं त वाइट कॉलर सैनिटरी वर्कर बि सफ़ाई जी मुहिम में गैर हाज़िरी रहिया, जंहिं ख़िलाफ़ म्यूनसिपल कमेटी खिपरो मुखालिफ़ धुर जी अॻुवाणी काउंसलर मोहन मुखी मुमताज़ मला ऐं ॿियनि पारां सिविल कोर्ट में पटिशन बि दाख़िल करायल आहे। जॾहिं त सोशल मीडिया ते म्यूनसिपल कमेटी खिपरो जी इंतज़ामिया ख़िलाफ़ शहर में थियल गंदगी बाबति हिकु ज़ोरदार मुहिम हलंदड़ आहे ऐं शहर में सफ़ाई सुथराई न हुजण सबबु सख़्त तनक़ीद कई पई वञे। ॿिए पासे सफ़ाई जी मुहिम जो इफ़्तिताह करण बैदि चेयरमैन म्यूनसिपल खिपरो मोहम्मद वसीम काइमखानी सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त सफ़ाई निस्ब ईमान आहे। शहर में सफ़ाई जे लाइ सफ़ाई मुहिम शुरू कई वई आहे। इन करे सफ़ाई मुहिम में म्यूनसिपल इंतज़ामिया सां ताउन कनि जीअं शहर खे साफ़ सुथरो बणाए पैरस कयो वञे। सफ़ाई मुहिम शुरू कई है शहर खिपरे जी, उनमें गंदगाह सॼो शहर साफ़ कंदासूं ऐं इंशाअल्लाह ताला इन हफ़्ते में पूरे शहर के साफ़ करे वेंदासूं। ऐं शहरियुनि खे दुकानदारनि खे अपील कयां थो इन मुहिम में असां सां भरपूर ताउन कनि ऐं महिरबानी कनि। महिरबानी। अदस इहो हींअर हफ़्तो जो सफ़ाई जो हिते हले पियो स्टार्ट थी वियो आहे तव्हांजे खिपरो शहर में, त सभिनी खे गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे पंहिंजो किचिरो जेको बि आहे रोडनि ते रस्तनि ते या दुकानदार जेके आहिनि उहो पंहिंजे दुकाननि में गॾु करे रखनि, घर वारा घरनि में गॾु करे रखनि, ॿाहिरि उहो जेॾी महिल भंगी अचे थो त उनखे उहो डिस्पोज़ल ॾेई छॾनि त उहो बहितरु ईंदो। ऐं सफ़ाई असांजो ईमान जो हिसो आहे त असांखे उन में वधि शिरकत करणु खपे। हिन हफ़्ते में इंशाअल्लाह तव्हांजे खिपरो जी शहर जी सफ़ाई थी वेंदी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।